जोहार छत्तीसगढ़। सबो छत्तीसगढ़िया समाज ला आह्वान करत हंव, आज 5 तारीख के दिन शुक्रवार रायपुर पहुंचव। रायपुर में पूरा छत्तीसगढ़िया समाज सकलावत हे अउ अपन छत्तीसगढ़ के अस्मिता, स्वाभिमान ला लेके, छत्तीसगढ़ महतारी के अभिमान ला लेके, आज छत्तीसगढ़ में जल, जंगल, जमीन, देवी, देवता, सब चीज के सरलग नाम बदलत हे, छत्तीसगढ़िया मन के पहचान बदलत हे, ओकर बर सकलावत हे। आज दू विषय में बड़े बात होही। एक, हमर अस्मिता बर शांतिपूर्ण रैली निकलही, आमापारा ले लेके राजभवन तक राज्यपाल ला ज्ञापन दे जाही छत्तीसगढ़िया मन बर। अउ संगे संग जे छत्तीसगढ़िया मन बर लड़त हे माननीय छत्तीसगढ़ के बघवा अमित बघेल जी, आज आवत हे अपन गिरफ्तारी दे बर अउ जेल जाए बर। आज ही अमित बघेल जी ह छत्तीसगढ़िया मन बर लड़िस, दू शब्द का बोलिस, 12 राज्य में 26 जगह एफआईआर हो हे। आज जेल जाए बर छत्तीसगढ़िया मन बर आवत हे, जाही जेल। अउ ये जेल जावत हे एकर साक्षी बने बर आप मन पहुंचव, देखव कैसे छत्तीसगढ़िया मन के स्वाभिमान बर आज लड़त हे। जैसे भारत देश के आजादी बर, भारत माता के आजादी बर स्वतंत्रता संग्राम सेनानी मन ह लड़े हे, ओसने आज छत्तीसगढ़ के महतारी के आजादी बर लड़त हे। तो आवा, पहुंचव अउ ये चीज के साक्षी बनव आज छत्तीसगढ़िया स्वाभिमान के, अउ अमित भैया जेल जाही तेकर। जोहार छत्तीसगढ़।